11 बजण हो गए, रोटियां को बेरा ही कोनी देंदी। बैठे रहो भूखे पेट। टेम पर रोटी दे, दवाई पाणी ले ल्यूं। आप आपका पेट भरे हैं अर चल पड़े, क्या चिंता करें थे। इसा तो कोई घर में काम भी कोनी, नहीं, क्या माणस रहे, बेरा ही कोनी। देखणा पड़ेगा जाके ने, क्या करण लाग रहे सैं, क्या करण लाग रहे सैं। हैं? न्यू के बाहर पड़ेगी टेम की टेम। के कर रख्या यो? क्या हो गया? इतना नून ठोक्या करे इसमें। घणा नमक है? तेरे भी मेरे ख्याल सारी हाण गाम में पड़्या रह जी। तन्ने के बेरा मेरा गाम में जी पड़्या रह है, वैसे भी गाम गए कई दिन हो गए। गाम तो घुमा ल्यां, टूक तो ढंग तै खुआ दिया करे। अच्छा, नू बता कब चालेगा? तू कहेगी जिद्दे जाणा पड़ेगा, तेरी माननी पड़ेगी हमने तो। बाबू ने कह दे, मेरी आसंग कोनी। सुरेंद्र। हाँ बाबू। भाई देखिए टेम रे, रोटी टुक्का किमे बनाया कि नहीं भाई? रोटी टुक्का बाबू, उसकी तो आसंग कोनी। अर मैं जाऊँ ड्यूटी। राकेश के बण जाऊंगी, राकेश कानी खा आओ। भाई, टेम पर रोटी दे दिया कर, दवाई पाणी लेणी पड़े मन्ने। आसंग कोनी, कहंदा हो तो ले मैं बणा दूं बाबू। फिर भाई वा दिखाणी थी, किते मेडिकल में ले गया होंदा। छुट्टी छाट्टी कोनी, एक दो दिन में छुट्टी लेके और इसने दिखा के ल्यावांगे। न्यू तो काम कोनी चालै भाई, एक दो दिन तो घणी लंबाई बीमारी हो जाएगी फिर। ना, दिखा के ल्यावांगे। कोई गांव वाला डॉक्टर ने बुला ले भाई। गांव वाले झोला छाप सैं, इनमें कोनी। भाई, कोई ना, अपना टीका पाणी किमे करवाणा पड़ेगा तन्ने तो। ठीक है बाबू। बीमार बीमार 4-5 दिन काटेगी, दूनी बीमार होगी। दिखा के। ठीक सै भाई, मैं न्यू जाके आऊँ, न्यू। राकेश कानी बण जाऊंगी खा। चल देखां भाई न्यू भी। ठीक। ठीक सै। ना हो गया। उनका के किमे लागदा कोनी, म्हारे के सिम रहा है। सही कहा बात तो तू। बिना काम का खसमाना रह जा सारी हाण। और नहीं तो क्या। किमे छोरा कानी भी ध्यान दे लिया करो, बिगड़ जाएगा यो। मैं के कहूँ, तू ही बिगाड़े इसने तो। मैं के बिगाड़ू हूँ? पढ़ाई में तो इसका ध्यान कोनी, सारा दिन गलियां में हांडे सै। अर किमे थोड़ा बहुत टाइम बचे उसने तू सुआ ले यार। तो न्यू के मैं इसने, वाए बात सै, माँ सूं तो छाती के तो लगा के राखूंगी। ठीक लगा रहे हैं। बेटा, बाप तो रहेगा हमारा यो। पढ़ लिया कर, ठीक सै, ना तेरा बाप मन्ने ऊँ भी सुणावे सै, अर फिर तेरा उलाहना देगा, अक तन्ने छोरा बिगाड़ दिया। चल, मान लेगा तेरी यो। मानेगा ना बेटा, मेरी तो माननी पड़ेगी इसने, मेरा बेटा नहीं है। राकेश। के कहा बाबू? हाँ बाबू। अरे भाई, क्या ही बतलाण में बड़े रहो सामी भी। भाई, किमे रोटी टूक आळा करो किते उड़े। रोटी? और के? उड़े कोन खाई के? भाई, उड़े वो टाबर बीमार हो रहे, बताओ है। अच्छा, ठीक है बाबू, ले आऊँ मैं। कित जा है? बाबू रोटी एक है, रोटी घाल दे। जितना उड़े रोटी खाया होगा। तो फिर रोटी अच्छा है, घाल दे। बनाई कोनी होंगी उड़े। फेर मन्ने ठेका ले रखा है के? बाबू, जब 10 रुपया मांगे ना बालक, तो तेरे गोज में 10 रुपया ना पावे, अर सारी पिलसण तू उनका हाथ में धर दे है, अर रोटी खावे तू म्हारे धोरे। इतनी दो रोटी भी भारी होगी के उनने? उनने के, खा ले जाके। भाई, आज वा बीमार हो रही है, दो रोटी थम घाल दो। दे दो मम्मी जी दो रोटी ना। तू चुप रह, बीच में ना बोल्या कर बड़ा के। थोड़ा आराम तै बोल्या कर। आराम तै बोलूंगी ना तो सारे सर पर नाचेंगे। बोल लिया आराम तै। के क्या है? ठीक कहूँ हूँ। क्या हो गया रे, क्यूकर सर पर चढ़ रहे हो? अच्छा, सर पे भी हम चढ़ रहे हाँ। भाई, रोटी क्यों कोन दे सकते भाई तुम बुढ़ले ने? भाई, आज या बीमार थी, आसंग कोन थी इसकी। तो तीसरे दिन इसने बाजार में ले जा जी, तो इसकी आसंग ठीक हो जाए है। तो भाई, ताम क्यों जलो हो यार, बाजार में लेके जाऊं तो मेरे पीसां तै लेके जाऊं इसने। बेरा सै, कुण से रुपया तै ले जा है, घणा मत बोल। वे पिलसण के रुपये तू न्यू ही उड़ावे सै। हाँ, दवाई तो तू दवा के आंदी होगी इसने। तमने घणी पेंशन दिखे है ना, तो एक काम करियो, तम ले लो पेंशन, ठीक है? और खर्चा ठा लो इनका, और इस बुड्ढे ने तू ही राख लिए। ओ भाई। हाँ बाबू। मेरी रोटी आई देखी जाए, तू इन्हें चुप करा दे। ये तो चुप सही कर सकता भाई तू, भाई, चुप कर भाई। भाभी ने चुप कर लिया तो चुप सै। चुप है यार, तू यकीन बोल है। डांट ले। गुलाम सै तो कोनी माने। तर तर जबान चलाण लाग रही। ठीक सै कहूँ हूँ, चुप हो जाए बे। जद या देखा ने सर पर नाचण ला रही ना, शर्म कोनी आंदी? मन्ने क्या कर दिया तेरा, नू बता। जे एक थप्पड़ मार दिया ना, तो आधा खराब जागा। सांस तो ले ना रही, बोले इतनी। तो तम कोन बोलण लग रहे? मैं तेरे तै बड्डी सूं, पधार दूंगी एक थप्पड़ में। पधार दूंगी, बस बकवास आया करनी। ना, तू तो सुथरी बोले है ना, मैं तो बकवास करूँ। तो एक काम कर, इस बुड्ढे ने तू रख ले, हमने कोन चाहिए पेंशन, ठीक है? अरे बड़ा बुड्ढा बुड्ढा ना करे, पिलसण ले, रोटी तो देनी पड़ेगी। मेरे पे कोन दी जा रोटी। अरे रुक जाओ। तम मेरी रोटियां पे क्यों लारे गेर सो? मन्ने भगवान देगा। एक दिन सांस चाहिए तो तुक्का भी देगा, किते न किते टूक मिलेगा। तम भी कट कट की क्यों मरो सो आपस में? तो बाबू, फर्ज तो इनका सै। अरे तो फर्ज तो थारी बीमारी देख्या कर यार, बीमार थी आज, जा तक कोनी, एक दिन में के फांसी आवती भाई थारे। रोटी आली तो कोई बात, बनाई खुआ दूंगा बाबू ने बस। रोटी आली तो कोई बात ही कोनी। और रोटियां पे तो लाठा बाजा है हो। रे तै तो टूक दे तो बिगड़ने कोनी हो रियो। हैं? ठीक है, था जब तो राजी हो की बाबू। ठीक सै भाई, ठीक सै, तम लड़ाई ना करो, मैं हाथ जोड़ूं सूं। मैं चल जाऊंगा किते, मैं अपनी रोटी आप टोह लूंगा। चल अपने क्यों रह अरे रामायण बनाई छोड़ रखी है। चल फिर यहाँ। शर्म ना आवे इनने। चल, तन्ने भी घणाए उठ मस्ठा रखा है। तू अब लड़के बैठ जा है। नू सी बुझाया करे रोटियां खातर कदे। घणे सींग मैं फंसाऊं थी के वे फंसावें थे, दोनों के दोनों आके मेरे सर पर चढ़ गए और तू रह गया भोळा। भोळा के मेरे सींग मारे है वो, भोळा रह गया। मरवा ले सींग भी, फिर हो जाएगी तेरी तसल्ली। तसल्ली। सर पर चढ़ा रखा तन्ने सारे, और मेरा खून पी लिया कर। उस बुड्ढा के के बीती होगी? के बीती होगी? पिलसण दे जब कोनी बीतता उस पे, 10 रुपये मांग ले बालक, जब कोनी बीतता उस पे। खड़े हो जा, चल। सुने, के बीच में बोला था, आगे तक बोल गया तो जी काट दूंगी, चले जाओ रे। ना ठीक बात ना कहा करो इनने। हाँ, बोले। के बोलूं? और बुलवा ले, किमे कसर रह रही है तो। मैं न्यू पूछूं, अब पिलसण तो लेने वे, उन्हें बुला चुपला के, अर से तन्ने भेज दे म्हारे धोरे, तेरे तन्ने दिखती कोनी के या? आँख फूट रही सै के तेरी? तू रह गया कती भोळा, अर सबकी मूस लेंगे, अर फिर तू देखे जाइए। अपने बालक कोनी के, उनने का किमे लागे सै लागे, म्हारे बालकां का किमे कोनी लागता वो बुड्ढा। बात तो ठीक है। फिर? मैं करूँ सुंदर पे बात जाके। कर ले, समझा दिए उसने, घणा बोला था आज वो। हाँ, हाँ, तो मैं करण लग रहा बात। तू भी थोड़े उफाना ना लिया कर। फिर मैं बड्डी सूं, उनने शर्म राखी इतनी? बड्डा की तू भी तो मानती होगी, दिखण लाग रही हमने। क्यों? हाँ, ठीक सै, ठीक सै, मैं करूँ बात जाके। जा कर ले। हाँ, करूँ समाधान की नहीं। देख्या, कईं जाड़ जला है इनकी पेंशन के ऊपर। अरे, मन्ने बेरा है इनका यार। के बेरा है तन्ने? मैं तन्ने पहले दिन कही थी कि के धरा है इसकी पेंशन में, नू ही आफत मोल लेवे है। घाल आए, किमें किमें सल्ला घाल आए। घाल दिया, सारा दिन काम करती रहूं या इस बुड्ढे ने देखूं, कदे झाड़ू, कदे पोछा, के के करूं मैं, मेरे पै कोनी होवे। झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, आधी हाण तो यार मैं कर भी दूंगा। इन बातां ने छोड़ और जाके उस बुड्ढे का समाधान कर दे, म्हारा ही किमें कोनी लगदा, उनका भी लग है। ठीक है तू, मैं उस लाट साहब तै करूँ बात, दिखा जाके। जा कर। सुंदर। हाँ भाई, तेरे धोरै आऊँ था मैं तो। अरे मन्ने तेरे तै बात करनी थी। मन्ने भी तेरे तै बात करनी थी भाई जरूरी। चला। चल, आड़े बैठ के कराएं। आजा, आजा, आजा। हाँ, बोल। भाई, बात सुन ले राकेश, ये बुढ़ला म्हारे तै बर्दाश्त कोनी होंदा। पिलसण भी थारी ए राखो भाई। अच्छा। और थारे कानी ए राखो, म्हारे पै कोनी होंदा। तन्ने तो वा कर दी भाई, माल खा बांदरी और डंडे खा रीछ। तू दुख खा के देख ले बूढ़े। ईब के खा ले बुढ़ापा में। इसकी सारी कुखोरी हम करां इब? हम भी करण लाग रहे थे भाई। ना भाई, मेरी घराली कोनी चीज ना। तो भाई, किमें न किमें समाधान करना पड़ेगा राकेश, काम कोनी चला। एक काम कर ले। के बता? 15 दिन तू राख ले, 15 दिन मैं राख लूंगा। 15 दिन तू रखेगा और 15 दिन मैं, हैं? बात तो तेरी ठीक सै, पर एक बार तेरी बन्नो तै पूछ ले भाई। मेरी तो पूछ लूंगा, तू भी पूछ ले भाभी तै, कदे वा कूदे चारूं पाई। दोनों ने बुला ले। एक बार सुना है के? डिम्पल। एक बार ये। बात तो ठीक सै, ये मानेंगी तो। के कहो थे? ठीक सै भाई। हमने दोनों ने एक फैसला करया है। के फैसला करया? इस बुड्ढे ने 15 दिन आपां राखां अर 15 दिन ये राखें। पड़ जाएगी न्यू पार? मेरे हिसाब तै तो न्यू ए पड़ेगी। एक बात और बताऊं ने, ठंडा दिमाग तै थम भी सुनो भाई। अगर आपां इसने बुड्ढे ने घर तै काढ दें, हाँ, मान ले यो भी नहीं राखे, आपां भी नहीं राखां, तो गाम में बेइज्जती भी हो जाएगी अपनी। घर की बात सै, घर की घर में रह जाएगी। 15 दिन इन कानी और 15 दिन अपने कानी। या तो ठीक सै। हाँ। पर पेंशन का क्यूकर करोगे? हाँ यार, यो मोटा रफड़ा भाई, पेंशन वाला और भाई। पिलसण भाई, 15 दिन पहला तू रखे, तो एक महीने की तू ले लिए, अगले महीने की मैं ले लूँगा। ठीक सै। ठीक सै। ठीक है। न्यू बता, इसने पहला कौन रखेगा? पहला तैं राख ले भाई। ये तो ठीक कह रहे हैं, आपां नै ही राखणा पड़ेगा, राख लेंगे आपां। ठीक सै, तो 15 दिन आपां राख ल्यां पहले, हाँ? हाँ। और 15 दिन भाई। कोई बात कोनी, 15 दिन। एक बार पूछ ले भाई। ठीक सही है। चलो ठीक सै भाई, एक रोटी राटी घाल दी बाबू के। ठीक सै बाबू। ठीक सै। ठीक सै। हाँ, तो कर लो काम। चल। परिवर्तन जादूगर। बिट्टू। हाँ। बेटा, जा तेरे दादा ने बुला ले, रोटी खा लेगा। दादा आड़े खावै रोटी? हाँ, उरे ही खागा। जा बुला ले। मैं भी खाऊंगा दादा गेल्यां रोटी। हाँ, जा बुला ले। मम्मी, बुला ले दादा ने। तेरे बाबू किधर है? घर नै है मेरे पापा। घर है? आया कोनी के, बाहर नै देख्या कोनी। लो भाई। क्यों भाई, कोई थोड़ी करी? हाँ। बैठिए। ना, कोनी करी। चोखा। ये जिम्मे आ गई। मैं रोटी लाऊं। आ जा रही है। ले बाबू, रोटी खा ले। अच्छा भाई, ना होगी, ये सारी सलाह करी। हाँ बाबू, मामे क्यों ना गए, छोटे ना है। सुलह हो ली दाऊ है? हाँ दाऊ। भाई देखियो, फेर कदी लाड़े गिरो। ना बाबू, चिंता ना करो, रोटी खा लो। ले भाई। खा भाई, खा, ले। पहला तू खा दादा। खा। शाबाश। ले दादा। राकेश। अब के बात, आज रोटी राटी कोनी बनाई सकी तई? और मैं तो बताना ही भूल गया था। के बताना भूल गया भाई? रोटी आज सुंदरकानी है। सुंदरकानी सै? हाँ। यो कना के तो लिकड़ रहा है भाई? कना के तो मन्ने बेरा कोनी, बाकी रोटी आज उस कानी है। अब के प्रोग्राम सै भाई? प्रोग्राम वो आप बता देगा। चलो। हाँ, ठीक सै? ले, ठीक सै ले। ठीक सै। ये चक्कर है भाई। देखांगे ले, रोटी मांगा जब भी। देखा। कदी न्यून खा, कदी न्यून खा। चक्कर समझ में नहीं आ रहा। प्रोग्राम भी कोनी दिखता। राकेश न्यू कहता रोटी आज सुरेंद्र कानी सै। कुछ दिखता भी कोनी। सुरेंद्र है? आया बाबू। ले बाबू, रोटी खा। रोटी तो ठीक है भाई, मेरे एक बात समझ में नहीं आई। के? राकेश न्यू कहता सुंदर का रोटी सै, के प्रोग्राम सै भाई? प्रोग्राम के होता बाबू, तू आम खा ना, पेट क्यों गिणे है, रोटी खा अपना आराम तै। कोई दिक्कत हो तो बता, रोटियां में कोई दिक्कत हो तो। मैं रोटियां में दिक्कत कर दे, मैं तेरी माँ का क्यों गाड़ी ने। बस तो अपना रोटी खा, बात तो ना दो भाई। चलो ठीक सै। सुणै है के जिया? हाँ। बाबू ने रोटी और दे दिए, लासी लूसी मांगे दे दिए, मैं जाऊँ एक बार बाहर ने। ठीक। तावला कोनी आइए भाई। अच्छा बाबू। सुंदरे, ओ सुंदरे। हाँ बाबू। भाई रोटी राटी खा लो भाई। बाबू, म्हारे तो 30 तारीख तक थे, कल 30 तारीख हो ली, आज जेठ जी कानी है रोटी आपकी। 30 तारीख की थी, जेठ कानी रोटी। भाई, के चक्कर है वो? को दिन रोटी वो दे सै, को दिन वो रोटी दे सै। भाई, समझ में नहीं आया। बिट्टू, बिट्टू रे, ओ बिट्टू ए। के कहो थे बाबू? भाई रोटी राटी खा लो। रोटी? और के? फिर आज तो उड़े खाओ रोटी। उड़े खाऊं रे। भाई, वो तो न्यू बोले, 30 तारीख हो ली, आज म्हारे रोटी कोनी ना सै। फिर बाबू, 1 तारीख नै आणा था। 1 तारीख नै आणा था? हाँ, 1 नै आणा है आपने म्हारे तो। जाओ, उनके जाओ। इनके 1 नै आओ, उनके 30 नै खाओ। चक्कर के सै, चक्कर समझ में नहीं आया भाई। भाई, किमे न किमे दिमाग में घूमता भी कोनी नै यार। के करना चाहिए? चलो भाई, एक दिन का उपवास देखांगे ना, एक दिन अपना पेट भराऊं और क्या तो भरांगे भाई। ये भाई, अच्छे दिन दिखाए भगवान ने, ये दिन देखने भी नसीब होगे। रोटी दे, कदे और रोटी दे। औखी होगी भाई जिंदगी। ए निर्दयी, ये बिरान माटी ना करे, कम से कम ठा ले संग वाले सुथरी ढाल। इसे दिन तो ना दिखाओ, तेरे आगे हाथ जोड़ूं। ए भगवान, घर तै ही बाहर रहना पड़ेगा। इसी मुसीबत तो नहीं थे, पेट भी भूखा मरो। हैं? भाई, रातों रात बिस्कुट आता। भगवान, अरे किसे करम लिखवा के ल्याया था तू? मेरा नहीं सारा के दुख मेरे लिख रखे थे। ये बात। अरे। जी निराश से हो गया यार। किमे तो फसल नै ये डांगर नहीं छोड़े, रहंदी खुंदी नै ये पड़ोसी चोर हैं, ये नहीं छोड़े। के समाधान काढां इनका भी? के रै, रोण की आवाज आई? ये भी कोनी फायदा है कलम के तो। बाबू। हाँ भाई। बुढ़ापा में क्यों चाले कर रहा है? अरे के चाले करूंगा भाई? देखिए, बिस्कुट बांटना रहे तने, अर वहाँ भी बटर बांट के हैं। भाई, करम करवावैं। करम करवावैं ताऊ? और के? न्यू क्यूकर? भाई, के बताऊं संदीप? ना ताऊ, बात बता मन्नै सारी। अरे, के बात बताऊं संदीप, किमे कोनी भाई। चल, तुम अपने घर आ जाओ। एक बात बता ताऊ, तेरा बेटा तो भी लुको के रखेगा। के बात बताऊं, 15 दिन वो रोटी वो दे दे सैं, 15 दिन वो रोटी दे दे सैं, उन्होंने कर ली भाई, दिन गिन ली। महीना 31 का आ गया भाई, इब यो एक दिन मैं क्यूकर काटूं? तू उनका सिर पे बोझ हो गया ताऊ। भाई, बोझ ही हो रहा हूँ। वो तो वो तेरा छोरे दानी बने हांडैं, अरे को लाट साहब बन हांडै वो छोटड़ा, उननै भी बुढ़ापा में कोनी देखेंगे ये दिन। उनका भी औलाद आगे, उनका भी ये दिन आओगे, जिसी तेरे के लिए कर रहे हैं वह। पाड़े पड़ोसी काले हाड करे। हाँ, तेरी आंख ताई कितनी कमा कर दी? कमाया कर दी, अर तू भी कमाया करदा। मेरा बापू बताना रे। रात नै ये दिन देखने पड़ गए हैं। म्हारे तो टोकां लाले पड़ गए भाई। चल ताऊ, ओड़ै खेत में झोपड़ी में रोटी ले रहा हूँ, टिप्पन में खा लिए रसोई है। ना भाई। ना, नाटना यार, जाड्डा में क्यूकर रहेगा तू? या साबत रात हाड़ काटनी मुश्किल हो जाएगी, जाड्डा मरियो बुढ़ापा। भाई, काट लूंगा मैं। हैं? तन्नै मार करेंगे छोरे। ताऊ मन्नै क्या जी तै मार दे, तू चिंता ना करे। चल खड़े हो। भाई देख लिए संदीप, कदे तेरे ऊपर उलाहना हो जाए। अर जब उन छोरा नै बेरा पड़ गया बाबू उड़ै था, तो तन्नै भी कहेंगे, मन्नै भी कहेंगे, भाई मेरे पे कोनी सुनी। जे इतनी वो सोच रहे, ये कर्म करे कोनी रे। इसा प्यारा बाप लाग रहे उननै, हैं? तू देख के जाइए भी चली। चल ताऊ। अरे। ओहो। राकेश, ओ राकेश, अंदर है। आओ। आ जा भाई, तुम भी आ जा। के होता है? बताऊंगा भाई, बैठ। बैठ गया भाई? बोलो। भाई, मैं करूँगा थारा बंटवारा। बंटवारा? हाँ। सही है बाबू, वा रोड वाली जमीन मन्ने दे दियो। के बात है, तू घणा चिकड़ा है? रोड वाली जमीन तन्ने दे दियो, मैं उड़े टिब्बे में पड़ूंगा जाके। तो फिर उड़े फालतू ले लिए तू। मैं ले लिए ना फालतू, तैं किमे घणा जाम राख्या है, मैं कोनी इसकी औलाद? समझा बाबू इसने। समझा राख्या है, बड्डा तो नू तले आगे। ये बात है इसकी तो, इसने बोलण का कोनी बेरा, किसका के बोला, के नहीं बोला है। भाई, बोलण का तो इसा तन्ने बेरा है, अर इसा इसने बेरा है। वो तो मन्ने बेरा है कौन किस तरह बोल रहा है, समझा? मैं बताऊंगा ये बात, मैं समझाऊंगा। सरपंच साहब, हाँ। ले भाई, कुर्सी ले भाई की। चाचा, किस तरह? भाई राजपाल। बैठ जा। आगे ना ले भाई। हाँ राजपाल, के बात सै भाई? भाई, बात के है सरपंच है? बात न्यू है मेंबर जी। हाँ जी। या जमीन किसकी है? जमीन आपकी है। क्यार वाली? आपकी है, या के बूझण की बात है? के बूझे तू? हाँ सरपंच साहब, यो ढूंढ। यो भी तेरा है। तो ये मैं इनका फैसला न्यू करवाऊं था, इनका बंटवारा करवाऊं था। आगे इन दोनों तै न्यू पूछ लिया, बैठे सही। भाई, 15 दिन इस ढूंढ में कौन रहेगा पहले, और 15 दिन पाछे इस ढूंढ में कौन रहेगा? या के बात करे है तू? नू कुकर बोलो बाबू। 15 दिन कित जावांगे हम? ये टाबर कड़े जाएंगे? मन्ने नहीं बेरा कड़े जाएंगे, कड़े नहीं। राजपाल, या के बात करे तू? इन सबकी इन बाळकां का है। मैं बात सरपंच साहब सही करूँ। म्हारे तो समझ में ये बैठे हैं मौजूद, पूछ लो इनते। के बात सै? ये ढूंढ में पहले 15 दिन कौन रहेगा, उसे ने राखूंगा म्हारे। राकेश, के बात सै? के हो गया तेरा बाबू? बूझ लो, आप पे बूझ लो। कड़े जाएंगे, बाहर कड़े जाएंगे? अरे चोरां तै गाल छानी हो सके, तमने बेरा कोनी। हैं? राजपाल, मन्ने बता के बात सै। ताऊ, बता इन्ने। मैं सरपंच साहब के पूछेगा? बता, बता। के बताने की बात है कोनी सरपंच की, मेरे से कोनी इसी आगे बात ना करे, खुल के बात बता, फैसला करांगे। सरपंच साहब, इन्हें न्यू पूछो, मैं बांट लिया इन दोनों ने। तो बांट दिया? इन दोनों ने मैं बांट लिया। और एक दिन इसा आया, मन्ने गितवाड़े में बैठ के ने, और बिस्कुट खा के रात काटी, और भला होयो तो इस छोरा का, जो मन्ने उड़ै ठा ले गया रात ने, आपकी झुपड़ी में सुआया ही ना। अरे निरभागो। पूछ ले ले इनते, राकेश है ये। राकेश है, यो तो बालक सै मानना है, तू तो समझदार था रे। हैं? सरपंच साहब, एक रात का बोझ हो गया था यो इनका, हैं? आखिर में इनका बाप था, भगवान का रूप था इनका। दोनों नालायक। पूछ लियो, मैं किमे गिणता कोनी, मेरे तो बीती जो बताई है मन्ने। तेरी बात समझ गए राकेश, ये तो हम आज बाहर आओगे के? और दूसरी बात भाई, मान लो तम हरिद्वार जाओ हो, किते जाओ हो, जाने की जरूरत कोनी, इनकी सेवा कर लो। चरणां में इनका तीर्थ साड़ है। धरती खुरचो हो दोनों, बोलते कोनी। या नीचे नै गुद्दी क्यों करे, ऊपर नै करे ना। काले हाड पेले ते मैं कमा की धरती कितनी खेत बधाई। राजपाल, हमने तो खूब देख्या है मेरे यार। और मेरे दो रोटियां ना तोड़ी इन दोनों ने। ए मेरे यार, अरे जवानी में थारी माँ मर गई थी, इसने क्यूकर पाले हो, इसे ने बेरा है। हम तो कहे भी करते, राजपाल दूसरा ब्याह करवा दे तेरा। बोला, ना भाई, मेरे तो दो बालक सही हैं, इन्हें भी तोड़ लूंगा। और तमने यो करया। अरे माँ बाप का सहारा हो औलाद, और औलाद न्यू करण लाग जाएगी। इतनी इनने सोची तो कोनी सरपंच साहब है। ना बे राकेश। भाई, ये कोनी सोचते संदीप। सरपंच साहब, ये फैसला कर दो बस। राजपाल, बात सुन, ये बालक सै, सबकी मैं इतने कहा, पर एक गला लेके जाना की। इन दो पर मैं एक कोनी टूट्या, और इन दोनों नै टूटूंगा उस बारी। या तो बस, भाई, यो मन्ने फैसला चाहिए। राजपाल, या बात तो होंदी आई, कुआ सारा गांव ने प्या दिया पानी, वो कुआ किसे को कोनी भरा। या तो होंदी आई, ठीक सै ना? अरे भाई, दरखत सै तू, दरखत पर तो धूप पड़्या ए करे, छाया तन्ने राखणी पड़े इन बालकां के ऊपर, ठीक सै ना? ये तेरे हैं मेरे यार। और राकेश, तू बड्डा है, बड्डा आले काम कर। यो तमने के करया रे? बूढ़ा आदमी बांट दिया तमने। जे दो रोटियां ना लाड़ेगी रे, इनने मेरियां पे, दो रोटियां पे। बाबू। हाँ, तू माफ कर दे। मन्ने माफ कर दे बाबू, मेरे तै गलती हो गई थी। इब मन्ने बेरा पाट गया। अक आप तो मेरे बाबू बन गए, पर मैं आपकी बेटी ना बन पाई। आगे तो मैं इसी गलती ना करूँ बाबू। बाबू, मेरे तै भी बहुत बड़ी गलती होगी, मन्ने भी माफ कर दो। माफ करने के थारे कर्म तो कोनी, फिर न्यू करूँ हूँ। राजपाल, करने पड़ेंगे। हैं? बालक सै भाई। तड़के का बुलड़ा सा नगर आ गया है। राकेश। तड़के का बुलड़ा सा नगर आ जा तो उन्हें बोलिया ना समझ बेटा। इब भी तुम सुधर जाओगे तो अपना घर बस जाएगा। ना बाबू, हैं? अक्कल लाग गई, मेरा योगा करें बेटा, बंधी बुहारी है नहीं, ईंट न हूंज दे, और एक सीख, एक सीख ने कौन ठा सकती है? कौन बांध के रखोगे ना, जब घर चाल्या करें। आगे तै कोई मौका नहीं करूँ बाबू, हमने माफ कर। भाई, बड्डे तो माफ भी करने की होया करें, हैं? अर मैं तो थारे अक्कल लगाणा चाहूँ था, अर यो अक्कल मन्ने बढ़िया ढाल लगा दी थारे। आगे और भी सुनेगा, कोई देखेगा ना, वो अपने माँ बाप ने नहीं दुखी कोई करेगा। इस स्टोरी के माध्यम तै हम थारे तै यह बताना चाहवां थे कि कदे भी अपने माँ बाप ने दुखी ना करो। माँ बाप सुरग बराबर हो। और अपना एक सरपंच साहब बताओगे। अरे भाई, बात सुन लो, जो माँ बाप की सेवा कर जाएगा ना, उसने हरिद्वार या किते भी तीर्थ पर जाने की जरूरत नहीं है। इनके चरणां में स्वर्ग है। अगर तमने स्वर्ग में रहना है तो इनके पाँव धो धो पी लो, इनकी सेवा करो। माँ बाप तै बढ़ के कोई भी तीर्थ या कोई भी धाम नहीं है। जय हरियाणा, जय हरियाणा।